ए बबुओ जल्दी जल्दी गोटा कर दलो हम वही गोटा कर देते ने। ओए मिश्रा जी अरे बाप रे। का मिश्रा जी प्रणाम भैया प्रणाम। ए का प्रणाम कइले बड़ 1 साल हो गल पैसा ले ना पैसा देता रह ना ब्याज देता रह आ ना फोन उठाओ तरह फोन लगा के हैरान हो गल बनी हम। पैसा काहे नहीं खरीद तू का चाहता रह तू? ए भैया काहे खिसिया तनी राउर हम पैसा ले बानी कोनो पैसा से हम दारू आ नहीं कैले। देखिए हम बिजनेस में पैसा लगैले बानी राउर लेकिन रह गल बिजनेस हमार फ्लॉप हो गल। बिजनेस चलत नहीं खे लॉस हो गल बा बहुत घाटा लग गल बा हमरा। राउर पैसा हम दे देम। तारा बिजनेस से हमरा का करे के बा? हम तारा के पैसा देले बानी ब्याज पर ना तू ब्याजे देता रह टाइम से ना पैसे देता रह टाइम से। हम सब नहीं जानत तू हमार पैसा द। देखते बानी कि बिजनेस हमार नहीं चलत ठप पड़ गई बा। चलत रही तो राउर पैसा बाकी रही थोड़े राउर पैसा मिल गई रही लेकिन लॉस हो गई बा बहुत हमरा एक वजह से रुकल बा पैसा। तारा लॉस से हमरा का करे के बा? हमार पैसा दे दो हम अपन काम करत रह तू वो सब हम नहीं जानत। हम पैसा दिले बानी हमार पैसा दो। हम तोहरे दुआरी रोज रोज ना आवत रहेम। हम 100 जगह पैसा दिहिले हर तरफ हमरा घूमे के काम रहेला तोहरे पीछे पीछे हम ना घूमत रहेम। वो सबसे हमरा मतलब नहीं खे। हम तारा के पैसा दिले बानी हमरा के पैसा दो आ ना तो हम अब तारा पर पंचायती बैठाई। का बात करता नहीं महाराज हमरा और पैसा लेके भाग नहीं जात। हम तो यही जबानी आज ना देम 10 दिन के बाद देम देबे करम पैसा और पैसा मिल जाई हमरा। जवा तो देत रहो बीच में तब तो भरोसा रही हमरा। तो लॉस हो गइल बा महाराज लॉस हो गइल बा अभी तक कहाँ से दी हम? तू पैसा फिर हम दे दो। बिजनेस हमार चले लगल तो हम देम। तू पैसा हमार दे दो ना तो अब हम पंचायत बैठाई ठीक बा हम दे देम। बाप रे देखत रही कौन हो इतना बोलता भैया के? ठीक तो करता ठीक करता देखलो ना मोला 4 चप्पल हमरा के काम रहल मेरे घामा में खटावत रहते। तू भाई हो कि कसाई हो मर्द केहू आके बड़का भैया के बोलता तू कहत रह ठीक करता हमरा के मोरला त ना कर देखलो मर्द हां हई घामा में खटावत तेरा रहते। शर्म नहीं खेला गो आ मरले बड़न तो तोहरे गलती के नहीं चलते मरले बड़न तरह के। तू दारू पी के आई बा डोमकच करबो घर में तो का कर तरह के पूजा करियन का पीले बनी बरा पीले नहीं कर तू हां सोचे के चाहिए मर्द सब कुछ कर तरन केकरे खातिर तोहरे खातिर हमरा खातिर हैं। तो अब तू केंगो बोलता रह उनकरा बारे में बताओ ये बेरा तू बताओ ये बेरा कुछ ले ले बड़ा ना पूरा गांव के सामने हमनी के इज्जत उतारा तरन हैं। तारा बोले के ना चाहिए कुछ ठीक बा इतना आदमी के बीच में इज्जत उतारा तरन ठीक कर तरन। कौन है ये लोग? भाग मर दे तू यही जी रह मत बोला कुछ तारा इतना टेंशन बा तो हम जाता नहीं हम बोले जा जा ए का चिल्ला तेरा दुआर पाके हो पैसा देले बड़ा अपन पैसा लेवे के जइबो औरी का है चुप ना मर दे तू बड़ा सम सूरत नहीं कर बकचोदी ए हमरा के चिन्ह तारा हमनी के इज्जत बाकी ना तू पैसा काहे खातिर देले बड़ा? पैसा ले ले बड़ा। अरे रो ना हम बतिया ले तनी हम होई चुप के- तू चुप पैसा तार लेले बड़ा तो कहता रहनु कि पैसा देम सब देवे के कहता रहनु तो तू का के बकदून कइले बड़ा हमनी के गांव में इज्जत नहीं के माने खलिया गेल बनी का हो माने समाज नहीं के हमनी के समाज से का करे के बड़ा? तू पैसा कुछ- ले ले बड़ा पैसा दे हमार कुछ पैसा लेले बड़ा तो पैसा लेबो कि इज्जत उतरबो हमनी के आके गांव में हो है ना हिनका से ए इनका से का बचुआ बड़ा सब देखत हमारा नहीं आगे रंगदारी मत करो। चुप मत खुदे जाके कुछ रंगदार बोले होई। देखला हम खुदे रंगदार हई हमरा बारे में जाने एक पहले मिनट। पूछो यहाँ से। 1 मिनट रुकी कितना पैसा लड़ा भैया बे थोड़ा सा पैसा बाटे कितना बा पैसा बताओ ना कितना हमार पैसा? 1 मिनट रुको ना 1 लाख रुपया मिल रहा है तो ब्याज 50,000 होता 1.5 लाख 1.5 लाख रुपया होता 1.5 लाख करो तो 1.5 लाख खातिर मर रंगदारी मन देखाई 1.5 लाख खातिर इज्जत उतार गांव में ढेर बोले बोले ढेर बोले हम पूछे बोले पैसा ढेर ले ले बड़ा पैसा दो लो। पैसा ले ले तुम्हारा हालत बुरा का है भैया रुको ऐठा मत भाई पैसा दे बड़ा पैसा ला ओइठे के का बात बा? पैसा लो ना पैसा दो अपन। हमार, हम अपने घरे जाई हेलो ना ना हेलो 1.5 लाख हां 1.5 लाख बा। बियाह सहित हो गेल अच्छा आ सुनो भाई हमर लग चला 30,000 हमरा तरफ काहे खातिर 30,000 एक्स्ट्रा काहे खातिर पैसा देबो रंगदारी मन देखा रंगदार को लगा रंगदारी ना के चाहिए जाना है तारा खंड ढेर रंगदार रंगदारी करी हमारे सामने माने हैं? लगल कार पैसा आवे कार देखा के बात मत बतियो पैसा ले जवान लो में पैसा बाटे नहीं ले लो पैसा हां पैसा मिल गेल मिल गेल हां तो जाओ तना बात खत्म करो तनी खून में गर्मी ज्यादा बा गर्मी तनी संभाल के रख। अच्छा मिल गइल लो पैसा जा जाई रंगदारी मन दिखावा तू जाई मिल गइल तो जाई जा चलो। यहां का अपने रंगदार है पैसा फिर मत येलो बुलाइली हवा कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर ए सुनो सर का हो अब पैसा कहाँ से लेके आई लगी? पैसा उतारा से का करे के बा हम बुझत रहा के खाली पेकड़े बुझत रहा उतना दिमागो रखे नहीं यही लो ना पैसा ते देख लियो ना भाई कहाँ से लीला नहीं मालूम तालो के ना
वही लोग के बेगवा में से काट के वही लोग के पैसा दे हां तू लोग का बुझाता हमरा खाली पेकड़े बुझाता लोग दिमाग रख रही दिमाग गजब टू बी आज दिमाग लगैले बा भैया दिमाग लगा देले बा हाँ इतना दिमाग ना लगेबो तो पैसा मिलेला बा मर्दे द पैसा द धरी सब एक जगह मिला दे ए हमें के पैसा का भेलो हैं पैसा रख ले ए हम पैसा वसूली कइले रहनी हो गौवा से एमे के पैसा का भई देखी कहां रख ले ए हेमे धइले रहनी हो अरे तूने खले ले हम काय खातिर ले लिए हम उहे पैसा रुआ देनी हमरा के हैं पैसा का भई इहे बढ़ले बा 3 गो उहे पैसा देला से इहे बढ़ले बा निकाल के दे देला हम सब एकवा गाड़िए परल गाड़िए पर रहल बे तो तू गाड़िए पर काहे छोड़ देला हमर दे हमरा कार मालूम लगे में पैसा बा जा उहे तब निकाल के देले बांस साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले देखा तनी हम हैं जाई मत एगो तो झगड़ा करके पैसा ले हल हां झगड़ा करके तो पैसा ले आइल ह गइला के बाद ओनहु गरम मोहल्ले बा हां कहीं लगियो से मारे छोड़ी हो जाए दी पैसा डूबले रहे थी छोड़ दिया हां तो पैसा डूब गेल बा तो डूबले रहे थी आई गाड़ियो वही लेखा लागत है हमरे पैसा हमरे के ना दे देला सो अरे ई तो सारा पैसवे डूब गेल हमारी तो हमरे पैसा हमरे के दे देला सो गजब टू बी आदमी